जाएंगे, राम आएंगे। हरि बोल। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे। हरि बोल, ताली सभी गाइए। राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी। राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी। मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। मेरी जिंदगी दे सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। जय हो। मेरी जिंदगी दे सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। हरि बोल। मेरा जन्म सफल हो जाएगा। तन झूमेगा और मन हर्षाएगा। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण। राम गुरु रे मूर्ति। पूजा मूलम गुरु मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा मसान देवता दा, बोल सांचे दरबार की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय। बोल। हरि बोल। हरि बोल। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। हरि बोल। हरि बोल। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि गुण गावजियो, नाले मांजते नाले हरि गुण गावजियो। मेरा सतसंग जूठे भांडे मांजदियो। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। हरि बोल श्री राधे काली। हरि बोल। हरि बोल सभी भाइयों काली। रामा बोली ना मारी मैं ते थक गई आं। रामा बोली ना लाई मैं ते थक गई आं। ओ रामा बोली ना मारी मैं ते थक गई आं। रामा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। ओ अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गोरां दे रंग विच रंग गई आं। अपने गोरां दे रंग विच रंग गई आं। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो, हरि बोल। जय हो। राणा जहर प्याला भेजेआ। राणा जहर प्याला भेजेआ। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ के पी लिया। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। काली हरि बोल। हरि बोल। भाग उतारी भेजेआ। मीरा हार समझ गल पा लेआ। मीरा हार समझ गल पा लेआ। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो। हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी, मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई, मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। आखदे कम्म करियै कोई नहीं थकदा, पर जिसले कुसै गी बोली लाई जाए ते फिर बंदा थकी जंदा। पराना आखदा हा कि साढ़ी बेइज्जती होंदी। जिस बंदे गी पैसे दा नशा होवे ना, पैसे दा नशा जेह्ड़ा ऐ, एह् बी बंदे गी परमात्मा दा भजन नहीं करन दिंदा। अहंकार चाहे पैसे दा होई जाए, चाहे जोरा दा होई जाए, एह् भजन नहीं करन दिंदा। कोई हाथी जा दा हा गंगा स्नान करन, ते रस्ते विच उसी इक डड्डू मिलेआ। डड्डू हाथिया गी आखा दा, "ओ हाथिया, जे इस रस्ते तू लंघा ना, इद्धर मेरा घर ऐ, इस रस्ते तू लंघा ते तेरी सुंड भन्नी ओड़ङ।" कु'न? डड्डू निक्का जेहा हाथिया गी आखा दा। ते हाथिया ने इक पैर रक्खे ते डड्डुआं दा पड़िच होई गेआ। मतलब, बंदा तुस दिक्खो केड्डी केड्डियां फौड़ां मारा दा, पर पता नहीं मौत ने कुल्ले मुंडी मरोड़ी ओड़नी बंदे दी। कदें बंदे कोल तू बवें ते ओह्दियां फौड़ां सुने, ते महाराज जी, है केह् ऐ कि पता नहीं साह् आया ते बंदा है, नेईं आया ते फिर बंदा नेईं होना। पर फौड़ां उ'ऐ मारदा जिसी परमात्मा चेता नहीं होंदा, जिसी परमात्मा दा नां चेता ना, ओह् कदें नहीं आखग कि मैं कुछ कीता ऐ। ओह्दे कोल खोई गै निं सकदा। ओह्दे कोल इ'यै खोंदा कि जो कुछ कीता मेरे राम ने कीता, जो कुछ कीता मेरे हरि ने कीता। सुखदेव मुनि राजा परीक्षित ओह् ऐ कि जेह्ड़ा चक्रवर्ती राजा ऐ, लेकिन भगवान दी कथा सुना दा ऐ। भगवान दी कथा बगैर पुन्न दे बंदा नहीं सुनी सकदा। जब तक इंसान दे पुन्न नहीं होगन, परमात्मा उसी अपने लागे औन गै नहीं दिंदा। आखदे, जेह्ड़े लोक जग नेईं करदे, होम नेईं करदे, श्राद्ध नेईं करदे, एह् वैदिक धर्म ऐ, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदे। जि'नें घरें विच 15 दिनें, म्हीने कोई ब्राह्मण दी जूठ निं खिल्लरे, जि'नें घरें विच 15 दिनें, म्हीने कोई हवन निं होवे, जि'नें घरें विच कोई तर्पण, कोई श्राद्ध निं होवे, उ'नेंगी पितर दोश सतान लगी पौंदा। इस कलयुग च सब तो मता पितर दोश ऐ लोकें गी। थोड़ी बात बड़ी कर। सब तो ज्यादा पितर दोश। इक दिन गै पता लग्गी जंदा कुत्थै बोलदा, उत्थै गै रक्खी होंदी आवाज। मैं सना दा हा, ते जि'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदा, उंदियां केह् नशानियां होंदियां? पितर दोश दी नशानी होंदी, घर विच कला कलेश रौह्ना, घरा विच कला कलेश पेदा रौह्ना। जनानी बंदे दी निं बननी, प्यो पुत्तरा दी निं बननी, सस्स नूंह् दी निं बननी, इसी पितर दोश आखदे। सारे इ'यां बक्खरे बक्खरे मूंह चाढ़े दे, ओह् घर बी नरक होंदा महाराज जी। जिस घरा विच ईर्षा होवे, दुख होवे, ओह् घर बी नरक होंदा। उत्थै बी उम्र घटदी बंदे दी। मैं सना दा हा कि बंदे दे हत्थ ऐ अपना जीवन स्वर्ग बनाना। जि'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदे, पितर दोश कैह्दे कन्नै लगदे? कदें हवन निं करना, कदें श्राद्ध निं करने, कदें तर्पण निं करना, कदें पूजा पाठ निं करनी, बस खाना ते सौना, खाना ते सौना। पितर दोश दियां नशानियां न कि घरा विच कला कलेश पेदा रौह्ना। एह् बक्से ते निं चला दे कोई? एह् बंद कर। हरिओम। दूसरा, उ'नें घरें दे बच्चे माता पिता दे आखेआ निं लगदे, जि'नें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा। बच्चे मां प्यो दे आखे निं लगदे। जि'नेंगी पितर दोश लग्गे दा होए, उस घरा विच इक ते इक बंदा खट्टा कन्नै जुड़े दा रौंह्दा। घरा चों बमारी जंदी गै निं। इक ठीक होया ते दूआ पेई जाना। बेबरकती पेई दी रौह्नी। सोचना एह् कम्म करगे, होना नेईं, ओह्दे च विघ्न पेई जाना। एह् पितर दोश दियां नशानियां। अज्ज कलयुग च हर घर ऐ। आखदे, जिस समें समुंदर मंथन होया, समुंदर दा मंथन होया, समुंदर मंथन कैली कीता, कैली करवाया भगवान ने? राजा बलि इस धरती दा राजा हा ते देवतें गी उन्न स्वर्गा चों बाहर कड्ढी ओड़ेआ। देवते भगवान कोल गे, "प्रभु, राक्षसें साढ़े कोलों घर खोही लेदा।" राक्षस कुसी आखदे भला? राक्षस ओह् होंदा जेह्ड़ा कुसै कोलों कोई चीज खोंदा, ते देवता कौन होंदा? जेह्ड़ा कुसै गी कुछ दिंदा। पैह्ले जमाने च राक्षसें दे सिंग होंदे हे ते पनछोई जंदे हे कि राक्षस न। राक्षसें दे बी सिंग होने ते राक्षसानियें दे बी सिंग होने, ते ओह् पनछोई जंदे हे कि राक्षस न। पर खरा होई गेआ, कलयुग च परमात्मा ने सिंग बंद करी ओड़े, नेईं ते खरे साढ़े सारें दे गै निकली गेदे होंदे। जां मैं गलत आखा? खरा कीते दा भगवान ने कि सिंग जेह्ड़े नेईं रक्खे। राक्षस ओह् होंदा जेह्ड़ा कुसै कोलू खोंदा, ते देवता ओह् होंदा जेह्ड़ा कुसै गी दिंदा। राजे बलि ने, अज्ज सारे गै तुस हार पा दे, कुतै मते चिरा बाद आया भी तां ते निं पा दे? हैं? तो मैं सना रहा हा, मैं सना रहा हा कि राजे बलि ने, राजा बलि जेह्ड़ा पिछले जन्म च इक जुआरी ही। भगवान केह् आखदे, "अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आता है, मैं उसको अपना बना लेता हूं।" घबराना नहीं कि अस पापी आं। भगवान पापियें गी ते तारने लेई औंदा होग। एह् नहीं सोचना कि अस पापी आं। भगवान आखदा, कुसै ने जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे होन, अगर ओह् भी मेरी शरण च आई जंदा ते मैं उसी अपना बनाई लैंदा। बनाया महाराज जी उन्नै, अजामल पापी गी बनाया। आखदा, कोई मेरे सामने इक बारी खड़ोइयै आखी ओड़े, "भगवान, मैं पापी बंदा, मिगी अपना बनाई लै," ते भगवान आखदा, "मैं देर नहीं लांदा उसी अपना बनांदा।" आखदे, उस्सै समें राक्षसें दा कम्म होंदा खोना ते देवतें दा कम्म होंदा देना। राक्षसें देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ। देवते रोंदे रोंदे भगवान कोल गे। आखन लगे, "भगवान, राजे बलि ने साढ़े कोलों स्वर्ग खोही लेदा, सानू वापस दुआओ।" ते भगवान दा नां इक ऐसा ऐ, जेह्ड़ी चीज सानू चाहिदी होग, मिंटें च लब्भी जंदी। ओह् आखदा, "तू मेरी शरण च आ, तुगी मैं मूल्यवान बनाई ओड़ना। तू आ ते सेही मेरी शरण च मड़ा। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं।" दिक्खो, राजा बलि त्रै लोक दा राजा, इस धरती दा, स्वर्ग दा, पताल दा। पर पिछले जन्म च राजा बलि इक जुआरी, जुआ खेलदा हा। कि'यां राजा बनेआ? इक दिन जुआ खेलियै ते पैसे लेइयै कुसा कंजरी गी देन जा दा, वैश्या गी। तौले तौले जा दा हा, ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। हत्था च पैसे सुड़के ते शिव जी दे मंदर चढ़ी गे। ठेडा लग्गा, डिग्गी पेआ, जेह्ड़े मुट्ठी च पैसे हे ना, ओह् भगवान दे चढ़ी गे। दो चीजां निं जिंदगी च छोड़नियां, इक दान ते इक राम। जेह्ड़ा बंदा एह् दो चीजां करदा रौंह्दा, ओह् कदें जिंदगी च लोक बिच ना परलोक च। इक दान, राम, एह् दो चीजां निं छोड़नियां, बाकी सब कुछ भाएं छोड़ो। जेह्ड़ा दान निं करदा, ओह् गरीब होई जंदा। गरीब होंदा गै ओह् जेह्ड़ा दान निं करदा। आखदे उस्सा समें ओह् पैसे मंदर पेई गे शंकर भगवान दे। आपूं ते ओह् जुआरी मरी गेआ, पैसे शिव जी दे मंदर पे। जिसलै मरने दे बाद च ओह् जुआरी धर्मराज दी कचैह्‌री च गेआ, ते उत्थै ते हर कुसै गी जाने पौना अपने कर्में दा लेखा देन। उत्थै इक इक कर्म साढ़ा लखोआ दा ऐ। जिसलै धर्मराज दी कचैह्‌री बिच गेआ ते धर्मराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां एह् जुआरी केह् करी आया?" ते चित्रगुप्त ने बेही खोली, उन्नै आखेआ, "महाराज जी, सारी उम्र इन्न पाप कीते, मरदे होई कुतै पैसे जेह्ड़े न भगवान दे मंदर चढ़ी गे। उ'नें पैसे दी कुतै सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेई मंदर च, शंकर भगवान।" हून शंकर भगवान ना तुसेंगी पता महादेव, ते शंकर भगवान दे नां दा जो कुछ कीता जाए, ओह् महा होई जंदा, ओह् घट्ट रौंह्दा गै नेईं। उन्नै आखेआ, "शंकर भगवान दे मंदर च एह्दे चार पैसे लग्गी गेदे न।" उन्नै आखेआ, "इसी ना द'ऊं घड़ियें लेई स्वर्गा दा राजा बना, इसी द'ऊं घड़ियें लेई सुर्गा दा राजा।" शंकर भगवान दे मंदर च गलती कन्नै पैसे चढ़े दे, 2 घड़ियां होंदियां 48 मिंट, इसी 48 मिंट लेई स्वर्ग दा राजा बना। महाराज जी, जिसले स्वर्ग दी कुर्सी पर ओह् बैठा जुआरी, ओह्दी बुद्धि कम्म करी गेई, खोपड़ी कम्म करी गेई कि दान करने कन्नै बंदा सुखी होंदा ऐ। मी कदें कीता नेईं, पर गलती कन्नै भगवान दे मंदर च चार पैसे लग्गे ते मिगी इन्ना ज्यादा सुख मिलेआ। ते जे मी सच्चे मुच्चे दान करां ते मी की नेईं अमीर होई जां? अज्ज तुस कुसै गी अमीर दिखदे ओ, अज्ज तुस कुसै गी सुखी दिक्खा दे ओ, ते उं'दे पुन्न न भाई। असें दुख निं करना कुसै दा, असें सोचना कि ओह् पुन्न करी आए दा ते अज्ज सुखी ऐ, में पुन्न निं कीते दे ते में दुखी। पुन्न कीते बगैर बंदा सुखी होई गै निं सकदा। बगैर पुन्न दे बंदा सुखी होई गै निं सकदा। उस्सा समें जिसलै स्वर्ग दी कुर्सी पर बैठा, इंद्र दी कुर्सी, ते उन्न केह् कीता? द'ऊं घड़ियें च स्वर्ग च जिन्नियां कीमती चीजां हां, सारियां ऋषियें मुनियें गी दान करी दित्तियां। मतलब आखने दा कि जिसलै बंदे दी कार मनोंदी होवे, बंदे दे बोझे च पैसे होन, उसलै बंदे ने पुन्न करी लैने चाहिदे, क्योंकि इत्थै ते रौह्ना गै निं परमानेंट। साढ़े पैह्ले निं इत्थै रेह् ते सानू कौन इत्थै रौह्न देआ दा? जद इत्थै परमानेंट रौह्ना गै नेईं, ते फिर बंदा की निं, जिन्ना चिर शरीर चला दा, तौले-तौले पुन्न करी लैचे। पुन्न कन्नै जाने, पैसा कन्नै निं जाना। पैसा ते बंदे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना, पर जेह्ड़ा उस पैसे कन्नै बंदा पुन्न करदा ना, ओह् झाली च बी निं सड़ना, ओह् बंदे दे कन्नै उठी जाना। जेह्ड़े समझदार लोक न, जेह्ड़े बुद्धिजीवी लोक न, ओह् पुन्न करदे रौंह्दे। कैह्ली कि उ'नेंगी पता कि पुन्न मेरे कन्नै उठी आना। जिन्नी ज्यादा बंदे दे अंदर लोभ होग ना, इन्ना ओह् दान करग। और जिन्ना ज्यादा बंदे दे अंदर न्हेरा होग ना, इन्ना ओह् कट्ठा करग। जिन्ना ज्यादा कट्ठा करा दा बंदा, समझी लैना ओह्दे अंदर न्हेरा ऐ। और जिन्ना ज्यादा बंदा दान, पुन्न, तीर्थ, बर्त, जप, तप करा दा, ओह्दे अंदर लोऽ ऐ। लोऽ आह्ले बंदे गी पता होंदा ऐ कि पता निं अगला साह् मिगी औना ऐ कि नेईं औना, खरे मेरा इस संसार कन्नै नाता टुट्टी जाना। कोई एह् थोड़े, एह् शरीर बी साढ़ा निं ऐ। एह् जेह्ड़ा शरीर ऐ ना, एह् बी साढ़ा निं। जे साढ़ा होवे ते इसी अस बुड्ढा कैह्ली होन देचै? साढ़ा होवे ते इसी अस रोग कैह्ली लग्गन देचै? साढ़ा होवे ते इसी अस मरन कैह्ली देचै? एह् शरीर बी साढ़ा निं, एह् शरीर बी परमात्मा ने सानू गिफ्ट दित्ती दी ऐ थोड़े समें लेई। 84 लक्ख योनियां इस मनुक्ख शरीर गी बलगा दियां न, उं'दे नंबर गै निं आवा दे। ओह् सोचा दियां, "भगवान, सानू बी इक बारी मनुक्ख बना, अस बी अच्छे कम्म करचै, भगवान दा भजन करियै ते अपना कल्याण करी लैचै।" उं'दे नंबर निं आवा दे। ते जि'नेंगी मनुक्ख जन्म थ्होई गेदा, उं'दे कोल समां गै निं ऐ, उ'नेंगी बेह्ल गै निं लग्गा दी। इ'यां दौड़ी आ दा बंदा पागलें आंगर। बस इ'यै सोचदा कि भी सब कुछ कट्ठा करी लै। कट्ठा कौन करदा? गधा। गधे दा कम्म होंदा ढेर लाना। इक बड्डा गधा होंदा, ओह् मता ढेर लाई लैंदा जोर आह्ला, इक कमजोर गधा होंदा, ओह् घट्ट ढेर लांदा। इक बंदा बड़ी जायदाद कट्ठी करी लैंदा, समझ लैओ बड्डा गधा ऐ। इक संत आखदे हे कि एह् जेह्ड़े तुस रेलवे स्टेशनें उप्पर बखारी मंगने आह्ले दिखदे ओ, कौन न एह्? जां तुस परमंडल जाओ, बड्डे बड्डे तीर्थें उप्पर, हरिद्वार जाओ ते बैठे दे होंदे, मंगा दे होंदे, एह् कौन न एह्? ते उ'नें आखेआ, "बखारी, भिक्ख मंगने आह्ले।" उ'नें आखेआ, "नेईं, एह् अरबांपति लोक हन, एह् करोड़ांपति लोक हन, जि'नेंगी फुर्सत गै निं लग्गी दान करने दी, कट्ठा गै करदे रेह्, अज्ज भिक्ख मंगा दे न एह्, क्योंकि इ'नें कीते दा गै कक्ख निं ऐ। इ'नेंगी सारी उम्र बेह्ल गै निं लग्गी कि कुस भगवान दा भजन करी लैचे, कोई तीर्थ करी लैचे। सारी उम्र कट्ठा करी, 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 करियै गै मरी गे। अज्ज बखारी बनियै ते मंगा दे न।" एह् करोड़ापति, अरबांपति लोक न जेह्ड़े तुसें मंगदे दिखदे, क्योंकि उ'नेंगी फुर्सत निं ही कुछ करने दी। जिस बंदे दे पल्ले भजन निं, ओह्दे पल्ले कुछ बी है निं। जिन्न रब्ब निं पाया, उन्नै जिंदगी च कुछ बी निं पाया। आखदे उस्सा समें उस राजे बलि ने स्वर्ग च 48 मिंटें च सब कुछ दान करी ओड़ेआ, सब कुछ दान करी ओड़ेआ। धर्म दे चार चरण हन, इक गै रेही गेदा, सिर्फ दान। सत्य खत्म होई गेदा कलयुग च। सतयुग च धर्म दे चार चरण हन। कथा होंदी नी शुरू च, ढग्गे दे चार, ढग्गे गी धर्म आखदे। सत्य, दया, तप ते दान। सत्य भी खत्म होई गेआ कलयुग च। कलयुग च जिन्ना कोई बड़ा झूठ मारने आह्ला होग, ओह्दी जय जयकार होंदी। रमायण च लिखे दा नी, "पंडित सोही जो गाल बजावे", जेह्ड़ा चार उद्धर लाने आह्ला होवे, चार उद्धर लाने आह्ला होवे, लोक आखदे, "वाह, एह् बड़ा अच्छा ही भाई।" हैं? ते कलयुग च साधु कौन होने? "नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी।" रमायण च लिखी दियां न एह् गल्लां। रामायण च लिखी दियां न, "पंडत सोही जो गाल बजावे।" जेह्ड़ा मतियां गल्लां उद्धरा दी उद्धर लाने आह्ला होग, लोकें आखना, "वाह, एह् स्याना पंडत जी।" ते साधु तुसी लोकें आखना, जिन्नै भगमे कपड़े पाई ले न, मालां 10-12 पाई लेइयां न, लोकें आखना, "वाह, एह् सोह्ना बाबा जी।" नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी। महाराज जी आखदे, उस समें जिसलै उ'नें सुर्गा च सब कुछ दान करी ओड़ेआ, मी दस्सा दा कि ओह् त्रै लोक दा राजा कि'यां बनी गेआ जुआरी। जुआरी उप्परा गलती कन्नै मंदर पैसे चढ़े। जेह्ड़ा मंदर च पैसा थुआढ़ा लग्गना ना, ओह् जिन्ना चिर मंदर रौह्ना धरती उप्पर, इन्ना चिर थुआढ़ा पुन्न खत्म निं होना। ते मंदर थोड़े खत्म होंदा। जि'नें तलाऽ बनाए दे होंदे, स्कंद पुराण च लिखे दा कि तलाऽ दे बिच जिन्नियां बूंदां बरखा दियां पौन, इन्ने हजार साल ओह् बंदा स्वर्ग दे बिच वास करदा। जिस बंदे दे बनाए दे तलाऽ बिच गवां पानी पीन, जिस बंदे दे बनाए दे तलाऽ बिच पक्षी पानी पीन, पैह्ले लोक तलाऽ बनांदे हे, खूह बनांदे हे, कि जिन्ना चिर उस खूहा च, तलाऽ च कोई पानी पींदा रौह्ग, इन्ना चिर उन्न स्वर्ग च डिग्गना नहीं उस बंदे ने। इ'यै ले लोक कम्म करदे। अजकल लोक तलाऽ बी भरी ओड़ा दे, खूह बी भरी ओड़ा दे, उल्टा पापें दियां पंडां बन्नी लै दे। आखदे, जिस बंदे ने कोई गवा दे खुरा जिन्नी भूमि दान करी ओड़े, धरती, उस बंदे दा अक्षय पुन्न होई जंदा। जेह्ड़ी धरती थोड़े खत्म होंदी। गौ दान कोलू बी बद्ध दान जेह्ड़ा भूमि दान दा, क्योंकि गौ बी इस भूमि उप्पर चरदी ऐ। गौ दा बी आहार एह् भूमि ऐ, एह्दे उप्पर गै चरियै ओह् अपना गुजारा करदी ऐ। जि'यां धरती अक्षय ऐ, इन धरती ने थोड़े खत्म होना। रामचंद्र बी इस धरती उप्पर आए, कृष्ण बी इस धरती उप्पर आए। जेह्ड़ा बंदा गवा दे खुरा जिन्नी कोई धरती मंदर लेई दान करी जंदा, गौशाला लेई दान करी जंदा, धर्मशाला लेई दान करी जंदा, आखदे ओह्दा फल अक्षय होई जंदा। अक्षय कि ओह्दा पुन्न मुकदा ही नहीं ऐ। ओह् जिन्ना चिर धरती रौह्नी ऐ, इन्ना चिर ओह् स्वर्ग दे विच वास करदा, क्योंकि धरती ने ते जाना नहीं कुतै बी। इस करियै दस्से दा कि तां लोकें पैह्ले करदे। राजे बलि ने, उस जुआरी ने स्वर्ग दी कुर्सी उप्पर सब कुछ दान करी ओड़ेआ, सब कुछ दान करी ओड़ेआ। जिसलै सब कुछ दान करी ओड़ेआ ते महाराज जी, भगवान ने उसी त्रेई लोकी दा राजा बनाया। त्रेई लोकी दा राजा। दान करने आह्ला बंदा कदें गरीब नहीं होंदा, एह् पक्की गल्ल ऐ। गरीब ओह् लोक होंदे जेह्ड़े कुछ नहीं करदे। जिन्ना चिर थुआड़ी घरा च मनोआ दी ऐ, जिन्ना चिर लत्तां चला दियां न, तीर्थ करी लैओ, दान करी लैओ, सत्संग सुनी लैओ, जिसले शरीर रोगी होई जा ते बंदा कुछ भी नहीं करी सकदा, सुआ रोने दे खट्टा पर। नेईं ते जेह्ड़े लोक रोगी ना, कुतै इक दिन उं'दे कोल बौहियै दिक्खेओ कि'यां रोआ दे होंदे बेचारे। जिन्ना चिर एह् शरीर तंदरुस्त ऐ, इन्ना चिर कुछ होंदा ही। जिसले शरीर जवाब देई जा ते बंदा पछताने दे सिवा कक्ख नहीं करी सकदा। बार-बार इस धरती उप्पर नहीं औना, कुछ करियै जाओ। आखदे उस्सा समें किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया। कुछ सुन के अपनी सना, मुरली वालड़िया। कुछ सुने ते अपनी सना। किते साडी गली वल आ। ओ मनसरी वालड़िया। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भला, मुरली वालड़िया। तू ते देना ऐ रोज भला। ओ हारां वालड़िया। ओ किते साडी गली वल आ। ओ बनसरी वालड़िया। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी, सानूं भी गल नाल ला, मुरली वालड़िया। किते सानूं भी गल नाल ला। ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओ हारां वालड़िया। श्री राधे। हरि बोल। उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। ते सानू में, ते सानू में अपना बना मुरली वालड़िया। ते सानू में अपना बना। ओ हारा वालड़िया। ओए किते साडी गली वल आ। ओ बंसरी वालड़िया। ओ कुछ सुन ते अपनी सना। ओ मुरली वालड़िया। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। नित सानू में, नित सानू में अपना बना मुरली वालड़िया। नित सानू में अपना बना हारा वालड़िया। नित साडी गली वल मुरली वालड़िया। कुछ सुन ते अपना बंसरी वालड़िया। श्री राधे, जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो राजे बलि ने और ओह जुआरी राजा बलि बनेआ। उन सुर्गा दी हर इक चीज ब्राह्मणें गी दान करी ओड़ी। भगवान ने दान करने कन्नै उसी त्रै लोक दा राजा बनाया। इक दिन सारे देवता कट्ठे होइयै भगवान कोल गे, "प्रभु, राजे बलि ने साढ़े कोलों सुर्ग खोही लेआ, वापस दुआओ।" भगवान ने आखेआ, "तुस कुसै चाल्ली समुंदर गी सोलो, समुंदर दा मंथन करो। उस समुंदर दे विचों अमृत निकलग, तुसेंगी मैं अमृत पलैंग, तुस अमर होई जागे, तुस देवते बनी जागे, फिर थुआड़ी जित्त होग। भगवान ने लालच दित्ता। आखदे उस मौके देवतें गी भी भगवान ने लालच दित्ता ते राक्षसें गी भी लालच दित्ता कि समुंदरा च जो कुछ निकलग ओह् बंडी लैएओ। आखदे दौनें गी सलाह बड़ी शैल लग्गी। आखन लगे, "प्रभु, कि'यां समुंदर सोलगे? एड्डा बड्डा समुंदर कि'यां सोलना?" भगवान ने आखेआ, "मंदराचल पर्वत दी मधानी बनाओ ते बसुकी नाग दी रस्सी बनाओ। इक पासे देवता लग्गो, इक पासे राक्षस लग्गो, उसी सोलना शुरू करो, ओह्दे चों बड़ा कुछ निकलना, बड़ी बड़ियां कीमती चीजां निकलनियां, ओह् बंडी लै।" आखदे भगवान दी सलाह कन्नै हून प्हाड़ थोड़े चुकोंदा हा, प्हाड़ा गी चुक्कन गे देवता ते राक्षस ते प्हाड़ हिल्लेआ बी हैनी। जेह्ड़ा कम्म नेईं साढ़े कोल होंदा, फिर ओह् भगवान उप्पर छोड़ी ओड़ने आं। जेह्ड़ा बी होई जाए ते फिर अस आखने आं, "असें कीता", जेह्ड़ा नेईं होंदा, फिर आखने आं, "भगवान करगा।" जिसलै नेईं होया ते भगवान कोल गे, "प्रभु, प्हाड़ चुक्की देओ।" भगवान ने सुदर्शन चक्र कन्नै प्हाड़ कट्टेआ ते समुंदरा च सुट्टेआ। ओह् प्हाड़ समुंदरा च डुब्बन लगा। समुंदरा दी कोई थाह थोड़ी होंदी। आखन लगे, "प्रभु, एह् ते डुब्बा दा।" उसलै भगवान ने इक अवतार लेआ। केह्ड़ा? बोलो, कच्छप अवतार की, कच्छप भगवान की। भगवान बड़ा बड्डा इक कछुआ बने, खजोपड़ बने। कछुआ जानदे ना? भगवान कछुआ बनियै ते उस प्हाड़ा दे ख'ल्ल जाई बैठे। अपनी पिट्ठी पर उ'नें प्हाड़ उप्पर कीता। तुस खजोपड़ा दी पिट्ठ दिक्खेओ, इ'यां रगड़ां लग्गी दियां होंदियां। दिक्खी दी कदें पिट्ठ ओह्दी? इ'यां लकीरां पेई दियां होंदियां। ओह् लकीरां अदुआं दियां गै पेई दियां। जिसलै प्हाड़ सोला दे हे ना, ते ओह् रगड़ां लग्गी दियां। भगवान कछुआ बनियै देवते ते राक्षस जेह्ड़े उस समुंदर गी सोलन लगे। भगवान ने देवतें दी मदद करनी ही। देवतें गी आखेआ कि राक्षसें गी मूंह आह्ले पासै लाएओ ते तुस पूंछली अ'ल्ल लग्गेओ। जेह्ड़ा मूंह अ'ल्ल लग्गग, ओह्दी शक्ति खत्म होई जानी। क्योंकि जिसलै उस नागा ने जैह्र उगलना ते ओह्दे कन्नै उं'दी शक्ति खत्म होई जंदी जानी। आखदे जिसलै समुंदर दा मंथन होन लगा ते देवते राक्षसें गी आखन लगे, "भई असें मूंह आह्ले पासै लग्गना, तुस पूंछल आह्ले पासै लग्गो।" ते राजा बलि राक्षसें दी बुद्धि मुट्टी, आखन लगे, "अस कोई थुआड़े कोल घट्ट आंगे। पूंछल अपवित्र होंदी ते मूंह पवित्र होंदा, असें मूंह अ'ल्ल लग्गना।" ते भगवान चांह्दे बी एह् हे। राक्षस लग्गे मूंह आह्ले पासै ते देवते लग्गे पूंछली आह्ले पासै। समुंदरा गी सोलन लगे। जिसलै समुंदरा गी सोलन लगे ना, ते अमृत कुत्थूं निकलना हा? सब तों पैह्ले ओह्दे बिच्चों जैह्र निकलेआ, विष निकलेआ, जरीला विष। विष जि'यां समुंदरा चों जैह्र निकलेआ, उस जैह्रा कन्नै सारा संसार जलन लगी पेआ। हाहाकार मची गेई, पूरी प्रलय होन लगी पेई जैह्रा कन्नै। आखन लगे, "जैह्र कु'न पीग?" देवता आखन लगे, "असें बी निं पीना।" राक्षस आखन लगे, "असें बी निं पीना।" ते आखदे उसलै सप्तऋषि बी समुंदर दे कंढे बेहियै दिक्खा दे हे ते शंकर भगवान बी दिक्खा दे हे। शंकर भोला भाला बेचारा राम राम जप्पा दा हा। सारे देवता ते राक्षस आखन लगे, "भोले बाबा, जैह्रा कन्नै दुनिया मरन लगी ऐ ते दुनिया गी बचाओ, तुस साधु ओ, साधुएं दा कम्म होंदा दुनिया दी रक्षा करना। एह् जैह्रा गी पी ओड़ो। भगवान ने संसार दी रक्षा लेई ओह् जैह्रा दा प्याला लेइयै ते गट गट करदे पी ओड़ेआ। जैह्र कु'न पीता? शंकर भगवान। भगवान ने ओह् जैह्र अंदर नहीं लेता ऐ। कैली कि भगवान ने आखेआ, "मेरे हिरदे च सीताराम ने।" जैह्र अग्ग होंदी। भगवान ने गले च रखेआ, गला नीला होई गेआ। भगवान दा नाम पेई गेआ। बोलो नीलकंठ भगवान की जय। आखदे शिव जी ने जैह्र पीता ते जैह्र पीए ते भगवान हरिद्वार आई गे, ऋषिकेश, गंगा दे किनारे। ऋषिकेश कोलू उप्पर नीलकंठ जगह ऐ, उत्थे भगवान गंगा दे किनारे ठंडी जगह आई गे। ते लोक मेरे उप्पर गंगा जल चाढ़ा करङन। मिगी जेह्ड़ी एह् जलन पवा दी ऐ, एह् मेरी शांत होग। तां शंकर भगवान उप्पर जल चढ़दा ऐ, तां शिव जी उप्पर जल चढ़दा ऐ। शंकर भगवान ने आखे दा, "जेह्ड़ा मेरे उप्पर जल चढ़ाग, ओह् कदें दुखी नहीं रौह्ग।" जेह्ड़ा इक पानिया दा लोटा चढ़ाई ओड़े। जैह्र ते पी ओड़ेआ शिव जी ने। दोबारा जिसलै समुंदर दा मंथन होन लगा, जैह्र होंदा कौड़ियां गल्लां। दुनिया दियां कड़बियां गल्लां साधु गै सैह्न करदा, संत गै सैह्न करदा। आखदे ना, उस्सा समें जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया ते ओह्दे चों इक बड़ा बड्डा हाथी निकलेआ, ऐरावत हाथी। ओह् देवतें दे राजा इंद्र ने लेई लेआ। फिर दोबारा सुनेआ, ओह्दे चों इक घोड़ा निकलेआ, उच्चश्रवा नां दा घोड़ा, ओह् राक्षसें दे राजा बलि ने लेई लेआ। बड़ियां चीजां निकलियां। आखदे उस विचों शराब भी निकली, मदिरा। ओह् भगवान ने राक्षसें गी पलाई। एह् मदिरा जेह्ड़ी ऐ, शराब ऐ, एह् राक्षसें लेई बनाई दी भगवान ने। आखदे उस्सा समें उस समुंदर दे विचों कामधेनु गौ माता निकली। समुंदर विचों गौ माता निकली, बड़ी सैल गौ, दुद्ध देने आह्ली। जिसलै ओह् गौ माता समुंदर चों निकली ते देवते आखन, "असें लैनी", राक्षस आखन, "असें लैनी।" भगवान ने आखेआ, "नेईं, ना देवतें लैनी, ना राक्षसें लैनी, एह् गौ माता ब्राह्मणें गी देई ओड़ो, ऋषियें गी देई ओड़ो।" कैह्ली कि इ'नें जग करना होंदा, ते जग बगैर गौ माता दे निं होंदा। घ्यो चाहिदा होंदा, दुद्ध चाहिदा होंदा, देहीं चाहिदा होंदा, गवा दा गूत्तर, गोहा, एह्दे बगैरा जग निं होंदे, एह्दे बगैरा पूजा निं होंदी। ओह् जेह्ड़ी गौ माता हा, ओह् सप्त ऋषियें गी देई ओड़ी। कामधेनु गौ साधुएं गी देई ओड़ी, ऋषियें गी देई ओड़ी कि तुस एह्दे कन्नै जग करा करो, पूजा करा करो। फिर जिसलै समुंदर दा मंथन होया, ओह्दे चों कुलक्ष्मी निकली। कुलक्ष्मी होंदी गरीबी, दलिद्दरता। हून दलिद्दरता गी कौन लै? कोई लैंदा? तुस लैगे ओ गरीबी गी? गरीबी गी कोई नहीं लैंदा। जिसलै कुलक्ष्मी निकली ते उसी कोई भी नहीं स्वीकार करे, ना देवता करन, ना राक्षस करन, कोई भी नहीं आखे, कोह्दा मन करदा कि अस गरीबी लैचै। उसी बेचारी कुसै ने स्वीकार नहीं कीता। कुलक्ष्मी दे बाद च समुंदर दे विचों फिर लक्ष्मी निकली। जिसलै लक्ष्मी निकली ना, ते लक्ष्मी ने, पर लक्ष्मी गी कोई नहीं पसंद करे। जिसलै कुलक्ष्मी गी कोई नहीं पसंद करे, दरिद्रता गी, एह् लक्ष्मी दी बड्डी भैन ऐ। लक्ष्मी ने इक दिन भगवान विष्णु गी आखेआ, "प्रभु, एह् मेरी बड्डी भैन ऐ, मिगी ब्याह्ने कोला पैह्ले मेरी बड्डी भैना दा ब्याह् होना चाहिदा।" जे बड्डी भैना दे होंदे निक्की ब्होई जाए ते पाप लगदा। इस करियै पैह्ले मेरी बड्डी भैना दा ते फिर में थुआड़े कन्नै ब्याह करङ। उसलै भगवान विष्णु ने इक महात्मा कन्नै, इक साधु कन्नै उस दलिद्दरता दा ब्याह कीता। साधु कन्नै। जिसलै बावे कन्नै गरीबी दा ब्याह करवाया, कुलक्ष्मी दा, ते बावा जिसलै कुलक्ष्मी गी लेइयै अपने आश्रम च जान लगा, हरिओम। ते आखदे जिसलै ओह् अपने आश्रम, भगवान विष्णु दी थोड़े कोई ना करदा हा। भगवान विष्णु ने साधु गी आखेआ कि एह्दे कन्नै ब्याह करी लै। साधु ने ब्याह करी लेआ। जिसलै ओह् साधु अपनी पत्नी गी लेइयै आश्रम जा दा हा, गरीबी गी लेइयै, दरिद्रता गी लेइयै, ते आश्रम बिच अग्गें ओह्दे चेले स्वाहा, स्वाहा हवन करा दे, वेद मंत्र बोला दे हे, आरतियां करा दे हे। आखदे जिसलै साधु गेट लंघी गेआ ते जेह्ड़ी गरीबी ही ना, दरिद्रता, ओह् गेटा दे बाहर गै रेही। साधु आखन लगा, "अंदर आ, तू मेरे कन्नै ब्याह कीते दा।" गरीबी केह् आखा दी, दरिद्रता केह् आखा दी? आखा दी, "जित्थे वेद मंत्र बलोन, उस घरा च में हैनी जन्नी।" तुस स्हाब लाई लैओ, जिस घरा विच होम हवन होन, उस घरा च भी में हैनी जन्नी। दिक्खो, केह्ड़े केह्ड़े घर गरीबी हैनी जन्नी। जिस घरा विच हवन होन, उत्थे दरिद्रता नहीं जन्नी, उंदा गेट भी नहीं लंघी सकदी। इस करियै कदें कदें घरा विच हवन करवाना चाहिदा। जिस घरा विच आरती होवे शामी सवेरे, साधु पुच्छा दा कि तू केह्ड़े केह्ड़े घर हैनी जंदी? आखा दी, जिस घरा च आरती होवे, उस घरा च भी में हैनी रौंह्दी। आरती भी शामी करनी चाहिदी गरीबी गी दूर करने लेई। गरीबी कदें नहीं उस घरा च औग जित्थे आरती होंदी। होर केह्ड़े घर नहीं जंदी? उन्नै आखेआ, जिस घरा च घैंटियां बज्जन आरती दे टैम, घैंटियें दी आवाज आवे, उत्थे भी में हैनी रेही सकदी। जिस घरा च शंख बजे, उत्थे भी में नहीं रेही सकदी। दरिद्रता आखा दी, जित्थे शंख बजदा होवे, जित्थे घैंटियां बजदियां होन, जित्थे आरती होंदी होवे, जित्थे स्वाहा हवन होंदा होवे, उत्थे भी में नहीं रेही सकदी। जित्थे श्राद्ध होंदे होन, उत्थे भी में नहीं रेही सकदी। ते फिर तू कुत्थे रेही सकदी? आखदे ओह् अंदर गै नहीं बड़ी। जिसलै अंदर गै नहीं बड़ी, ते साधु ने भी सोचेआ कि इसी में अंदर लेता ते इन्नै गरीबी लेई आनी, घर कंगाल होई जाना, जित्थे दरिद्रता होग, घर कंगाल होई जंदा। साधु ने ओह्दा त्याग करी ओड़ेआ। साधु ने कुलक्ष्मी गी छोड़ी ओड़ेआ। ओह् जेह्ड़ी दरिद्रता रानी ही, ओह् बड़ा दे बूह्टे ख'ल्ल जोरी जोरियै रोन लगी पेई। जोरी जोरियै रोआ दी ही, इ'यां दौनें हत्थें कन्नै सिर खुरकी खुरकी रोआ दी ही। तां लोक आखदे, कदें भी अपने घरा च दौनें हत्थें कन्नै सिर नहीं खुरकना चाहिदा। जेह्ड़े लोक दौनें हत्थें कन्नै सिर खुरकदे, उं'दे घर गरीबी औंदी, दरिद्रता औंदी। केइयें गी आदत होंदी नी, इ'यां झैंटा खलारियै ते इ'यां, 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 इ'यां करना। एह्दे कन्नै बी दलिद्दरता घर औंदी, महाराज। उसलै दलिद्दरता ने इ'यां कीता। इ'यां सिर पिट्टी पिट्टियै ते रोआ दी ही, जोरी जोरी। ओह्दी रोने दी आवाज बैकुंठ च गेई। निक्की भैन लक्ष्मी ने सुनी कि मेरी भैना उप्पर कोई कश्ट आई ऐ। फिर भैन लक्ष्मी भगवान नारायण गी आखन लगी, "प्रभु, मेरी बड्डी भैना उप्पर कोई कश्ट आई ऐ, ओह् रोआ दी ऐ मात लोक च। चलो हां चलचै, भला केह् होआ उसी।" जि'यां कोई बमार होई जा ते अस पता लैन निं जंदे, इ'यां गै लक्ष्मी बी आखा दी भई चलो पता लेई आचै। हून दलिद्दरता दा जीजा भगवान ऐ ते भैन लक्ष्मी ऐ। भगवान विष्णु ते लक्ष्मी उसलै दलिद्दरता दा पता लैन आए। अग्गें ओह् बड़ा दे बूह्टे ख'ल्ल रोआ दी। भगवान विष्णु ने पुच्छेआ कि तूं कैह्ली रोआ दी? आखन लगी, "मेरा घर आह्ला मिगी छोड़ियै चली गेआ।" गरीबी कु'न ऐ महाराज रक्खा दा? कु'न गरीबी कन्नै ब्याह करग, पैह्लें दस्सो। मेरा पति मिगी छोड़ियै चली गेआ। जेह्दे कन्नै तुसें मिगी ब्याहेआ हा, ओह् मेरा त्याग करी गेआ। उन्नै आखेआ, "किस गल्ला त्याग कीता?" उन्नै आखेआ, "जित्थै ओह् रौंह्दा, उत्थै रोज हवन होंदा, ते जित्थै हवन होवे, उस घरा च में रेही गै निं सकदी। जित्थै मेरा घर आह्ला रौंह्दा, उत्थै रोज आरती होंदी, जित्थै आरती होवे भगवान दी, उत्थै बी निं में रेही सकदी। जित्थै मेरा पति रौंह्दा, उत्थै रोज शंख बजदे, घैंटियां बजदियां, पूजा होंदी, ते उ'नें घरें च में रेही गै निं सकदी जित्थै मेरा पति रौंह्दा, इस करियै ओह् मेरा त्याग करी गे। ते मेरा कोई बंदोबस्त करो।" भगवान विष्णु ने उस समय कुलक्ष्मी गी आखेआ, दरिद्रता गी आखेआ कि जा, मी तेरे रौह्ने लेई घर दस्सना, तूं केह्ड़े-केह्ड़े घरें च रौह्ना। सुनी लैएओ अज्ज, ते ध्रोइयै सुनी लैएओ। सुनी दी होग गल्ल ते कम्म औग। भगवान विष्णु ने उसलै दलिद्दरता गी आखेआ कि तूं कु'नें घरें च रौह्ना? जेह्ड़े लोक बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेहियै ताश खेलङन, उ'नें लोकें दे घरें तेरा वास होग। बड़ा दे बूह्टे ख'ल्ल कदें ताश निं खेलदे। पर अजकल कलयुग च बड़ा दी गै ठंडी छां होंदी, जो झूठ ऐ लोक बड़ा दे ख'ल्ल मारदे। तां भुक्ख नंग पेई दी होंदी, होर कैह्दे लेई नेईं? भगवान ने केह् आखेआ? जेह्ड़े लोक बड़ा गी बड्ढङन, उ'नें लोकें दे घरें बी तेरा वास होग। सुना दे ओ? आखदे जेह्ड़े दोए जी पति पत्नी कथा विच औन, ओह् शिव ते पार्वती दा रूप होंदे। प्रणाम उ'नेंगी। पर इस कलयुग च कुत्थै महाराज? इत्थै शिव जी लब्भा दा गै कोई निं। दस्सो। महाराज जी, एह् कलयुग ओह् ऐ जिंदी अज्ज द'ऊं जियें दी बनदी ऐ ना, भाई उ'नेंगी कोटि-कोटि प्रणाम इस कलयुग च। ते नेईं ते मते मूंह चाढ़े दे होंदे महाराज। पिच्छे जेही आश्रम में सत्संग करा दा हा ना, 3 तरीक सत्संग होंदा, हर म्हीने दी 3 तरीक सत्संग ते भंडारा होंदा। बड़ी-बड़ी दूरा लोक पंजाब धोड़ी औंदे। ते खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ गुरु चरणां विच बह के। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा। तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा। तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल, ताड़ी मारिए। हरि बोल। पक्कियां न। गंढां प्रेम दियां पक्कियां न। ओ कोई भामें लक्ख तोड़े, आसां लालियां पक्कियां न। लालियां पक्कियां न। कोई ना गंढां नूं होर बी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। कोई ना गंढां नूं होर बी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ओ गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ताली मारिए। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। श्री राधे, जय हो। जय हो। डूंघा प्रेम दा सागर। डूंघा प्रेम दा सागर। ओ जिन्हां विच छाल मारी, उन्हां भर लेई गागर। उन्हां भर लेई गागर। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। जय हरि ओम। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। जग रुसदा ते रुस जावे। जग रुसदा ते रुस जावे। ओ जग रुसदा ते रुस जावे। जग रुसदा ते रुस जावे। ओ जग दी परवाह कोई ना, मेरा सतगुर ना रुस जावे, सतगुर ना रुस जावे। ओ असां भी अपना सतगुरु कदे ना रुसावांगे। रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ओ असां भी अपना सतगुरु रोज मनावांगे। रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल, श्री राधे। तो भगवान विष्णु दलिद्रता गी रौह्ने आह्ले घर दस्सा दे कि तू केह्ड़े-केह्ड़े घरा च रौह्ना। बड़ा दे बूह्टे ख'ल्ल ओह् रोआ दी। जिसलै भगवान दा दलिद्रता कन्नै मेला होया ते ओह् बड़ा दे बूह्टे ख'ल्ल। भगवान ने एह् गल्ल आखी कि जेह्ड़े लोक बड़ बड्ढङन, जि'यां ओह् बड़ बड्ढङन, बड्ढने आह्ले दे कन्नै गै तू ओह्दे घर उठी आया, बड़ निं बड्ढना। जेह्ड़ा बड़ बड्ढदा ओह्दे घर गरीबी औंदी, लक्ष्मी नराज होई जंदी। जेह्ड़े बड़ा दे ख'ल्ल निंदेआ चुगली करङन, झूठ मारङन, बड़ा दे ख'ल्ल तासां खेलङन, उं'दे घरें बी तेरा वास होग। सुन लैओ, कु'दे-कु'दे घर गरीबी रौंह्दी, दलिद्रता जंदी। आखन लगी, "महाराज, होर कोह्दे घर में रौह्ङ?" भगवान विष्णु ने आखेआ, जेह्ड़े लोक होम निं करङन, हवन नेईं अपने घरा च करवाङन, उं'दे घरें बी तेरा वास होग। जिं'दे घरें च कदें स्वाहा स्वाहा निं होग, उत्थै बी तू रौह् जाइयै। जि'नें घरें बिच होम नेईं होन, जि'नें घरें च साधु ब्राह्मण दी पूजा नेईं होन, जि'नें घरें च गुरु महाराज दे चरण नेईं पौन, जि'नें घरें च संतें दे चरण नेईं पौन, उं'दे घरें बी तेरा वास होग। जेह्ड़े लोक सूरज चढ़े धोड़ी सुत्ते दे रौह्ङन, उं'दे घरें बी तेरा वास होग। सूरज सिरा पर आई गेदा होवे ते ओह् खराड़े मारा दे। हून अग्गूं एह् युग आवा दा महाराज जी, एह् जेह्ड़ा नमां आवा दा ना, एह् 12 दिनें इ'नें सेई रवा करना ते रातीं इ'नें नचदे रवा करना। एह् दरिद्रता गी रौह्ने लेई भगवान ने जगह दित्ती। जि'नें घरें बिच जूठे भांडे पेदे रौह्न, होंदे निं केईं लोक जूठे भांडे पेदे रौंह्दे, कुतै बैड्डे दे ख'ल्ल पेदे, कुतै रसोई दे बिच पेदे। एह् जेह्ड़ा जूठा भांडा होंदा, एह् दलिद्रता गी घर लेआंदा, गरीबी। जूठा भांडा सोड़ियै कदें रातीं निं सौना। एह् भगवान विष्णु ने आखेआ, "उ'नें घरें तू जा, जेह्ड़े जूठे भांडे रैह्न दिंदे घर।" जेह्ड़े लोक दलिद्रता पेदी रौंह्दी, बाह्री नेईं मारदे, खिंदां फट्टी दियां, बड़े चलाक लोक महाराज। अजकल बाह्रा बड़ी इं'दी बनावट ते अंदर कक्ख। जिसलै बी कुसै दे घर जन्ना ते हेठ बैड्डा दे गोडे गोडे मुश्क होंदी, उप्पर नमीं चादर पाई होंदी। सच्च आखा, जि'यां दिखदे भी गेटा च शास्त्री आई गेआ, इन्ने चलाक लोक दिक्खे में। हेठ उ'ऐ ले मुश्क ते उप्पर इ'यां चादर टिच पिच करियै रक्खी होंदी। ते मेरा बी सुभाऽ चादर चुक्कियै हेठ दिक्खना भी केह् ऐ। होंदा निं ऐसा? तो भगवान ने दलिद्रता गी एह् रौह्ने लेई घर दस्से। फिर भगवान ने बी गल्ल आखेआ कि शनिवार मी तुगी मिलना आया, दलिद्रता रानी। शनिवार जेह्ड़े लोक बड़ दी पूजा करङन, शनिवार जेह्ड़े बड़ा दे कोल दीया बालङन, शनिवार जेह्ड़े बड़ गी जल चढ़ाङन, उं'दे घरें लक्ष्मी दा वास होग, उं'दे घरें लक्ष्मी नारायण दा वास होग। शनिवार लोक बड़ा दी पूजा करदे न। कैह्ली करदे? कि भगवान ते लक्ष्मी साढ़े घर आन, छड़ी लक्ष्मी निं आवे, भगवान आन। इक होंदी छड़ी लक्ष्मी, इक होंदे लक्ष्मी नारायण। इक लक्ष्मी ते इक महालक्ष्मी। केह् आखना, भगवान साढ़े घर लक्ष्मी निं आवे, महालक्ष्मी आवे। लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी औंदी साल 6 म्हीने रौंह्दी ते फिर चली जंदी, गलत कम्में च लगदी। मुकदमे च लगदी, लड़ाइयें च लगदी, शराबा जुआ च लगदी, उसी लक्ष्मी आखदे। ते महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी इ'यै लेई सतवाएं च लग्गे, महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी मंदरें च लग्गे, महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी तीर्थें उप्पर लग्गे, महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी साधु ब्राह्मण दी सेवा च लग्गे, उसी महालक्ष्मी आखदे। भगवान ने आखेआ, जेह्ड़े शनिवार बड़ दी पूजा करङन, बड़ा गी धूप बत्ती धखाङन, उं'दे घर लक्ष्मी नारायण दा वास होग। ते दरिद्रता बोली, "प्रभु, शनिवार थुआड़ा होई गेआ ते ऐतवार मेरा होई गेआ, ऐतवार मिगी देई ओड़ो।" दरिद्रता ने आखेआ, "प्रभु, जेह्ड़े ऐतवार लोक बड़ गी स्पर्श करन, उं'दे घरें दरिद्रता दा वास। ऐतवार बड़ा दी पूजा नहीं होंदी, ना लोक ऐतवार बड़ा गी जल चढ़ांदे, शनिवार चढ़ांदे।" फिर जिसले दोबारा समुंदर दा मंथन होया, ओह्दे विचों अमृत निकलेआ। अमृत गै देवतें गी भगवान ने पलैना। धनवंतरी भगवान निकले अमृत दा कलश लेइयै। अमृत दा कलश चुक्के दा, ते जि'यां समुंदरा दे विचों निकले, इ'यां गै राक्षस जोरा आह्ले हे, उ'नें कलश खोही ले। ध्रोइयै कथा सुनेओ। अमृत दा कलश राक्षसें खोही लेआ। राक्षसें जिसलै खोही लेआ ते हाहाकार मची गेई। देवते आखन लगे, "भगवान ने वायदा कीता हा कि मैं तुसें अमृत पलैंग, ते एह् ते राक्षसें खोही लेआ साढ़े कोल।" देवतें भगवान गी याद कीता, भगवान गी बुलाया, प्रभु दा सिमरन कीता देवतें, "प्रभु, एह् जे राक्षस अमृत पिए ते इ'नें अमर होई जाना, इ'नें फिर मरना ही नहीं है। ते राक्षस धरती पर नहीं रौह्ने चाहिदे, देवते रौह्ने चाहिदे।" जिसलै देवतें प्रार्थना कीती ते आखदे भगवान ने इक अवतार होर लेई लेआ। देवतें दी प्रार्थना पर भगवान मोहनी अवतार लिया। बोलो मोहनी भगवान की जय। भगवान इक कन्या दे रूप च प्रगट होई। 16-17 सालें दी कुड़ी बनी ऐ भगवान, बड़ी सुंदर मोहनी रूप कृष्ण ने धार लिया। अज्ज राक्षसें अमृत पीना हा, ते जिसलै उंदी नजर मोहनी भगवान दे उप्पर पेई ना, तो अमृत भुल्ली गे। केह् आखन लगे, "इ'यां करने आं, अमृत ते है गै है, पर जे कदे कन्या असेंगी अमृत पलाए ते होर ज्यादा मजा आना।" उ'नेंगी नहीं पता लग्गा कि भगवान है। भगवान कोई भी रूप बनाई सकदा है। जेह्ड़ा इन्नी दुनिया बनांदा, ओह् अपना आप भी बनाई लैंदा। एह् जेह्ड़ी दुनिया मैंटें सकैंटें च बनाई ओड़दा। उ'नें जेह्ड़ा अमृत दा कलश हा राक्षसें, ओह् मोहनी भगवान गी फड़ाई ओड़ेआ, "भी तू पलै।" ते भगवान ने आखेआ, "भी मेरी इक शर्त ऐ, इक पासे देवता बेही जाओ लैने च, पंक्ति च, ते इक पासे राक्षस बेही जाओ। तुसें मेरे पर विश्वास ऐ कि जिद्धरा मैं शुरू करंग, तुसें मंजूर ऐ?" राक्षस भी आखन लगे, "ठीक ऐ।" ते देवता पहचानी गेदे हे कि भगवान ऐ, ते राक्षसें गी नहीं पता कि भगवान ऐ, क्योंकि राक्षसें मदरा पीती दी। ते जिन मदरा पीती दी होवे ना, ओह् घाटे च गै रौंह्दा। उं'दे च इक राक्षसा ने मदरा नहीं पीती दी, राहु ने। आखदे जि'यां मोहनी भगवान ने इक लैन च देवता बठाए ते इक लैन च राक्षस बठाए। अमृत पलैन लगे ते भगवान ने देवतें आह्ले पासे दा शुरू कीता। देवतें आह्ले पासे दा अमृत शुरू कीता। भगवान ने पलैना गै देवतें गी। बाकी आह्ले मदरा पीती दी ही, सारे होश निं ही, इक राक्षस जनानी बैठी दी, उन्न सेही करी गेआ कि जेह्ड़ा देवतें गी अमृत पला दा, एह् कोई कन्या निं होई सकदा, एह् विष्णु ऐ, एह् नारायण ऐ। उस राक्षसा ने केह् कीता? बल्ले दी डोल देवतें दी पंक्ति च बेही गेई, देवतें आह्ली लैना च बेही गेई, सूरजा दे ते चंद्रमा दे बिच बेही गेई। ऐ राक्षस पर देवतें दी लैन च बेही गेआ। भगवान इ'यां अमृत पलैंदे पलैंदे देवतें गी जा दे हे। जिसलै सूरजा गी पलाया, ओह्दे बिच राहु बैठे दा। जिसलै भगवान राक्षसा गी पलैन लगे ना, ते सूरजा ते चंद्रमा ने चुगली लाई ओड़ी। आखेआ, "भगवान, एह् देवता निं जिसी तुस अमृत पला दे ओ, एह् राक्षस ऐ।" पर ओह् उसलै अमृत दा घुट्ट पी बैठे दा। ते जेह्ड़ा अमृत पींदा, ओह्दी पूजा होंदी, ओह् मरदा निं ऐ। ओह् पी बैठे दा हा। जि'यां उन्नै आखेआ, "प्रभु, एह् राक्षस निं, एह् देवता निं, राक्षस ऐ," इ'यां गै भगवान उस कन्या दे बिच्चों चतुर्भुज भगवान प्रगट होइयै सुदर्शन चक्र लेइयै उ'नें उस राक्षस दा सिर कट्टी ओड़ेआ। ओह् जेह्ड़ा सिर ऐ, ओह् राहु बनेआ, जेह्ड़ी ओह् धड़ ऐ, ओह् केतु बनी। नमें ग्रैहें दे बिच उं'दी बी पूजा होंदी, राहु केतु दी। सिर ते कट्टी ओड़ेआ। राक्षसें गी पता लग्गी गेआ कि एह् भगवान ऐ, एह् ते कन्या निं। उत्थै युद्ध शुरू होई गेआ ते भगवान देवतें आह्ले पासै युद्ध करा दे हे। इन्ने तोड़ी भगवान ने चंद्रमा गी अमृत दित्ता। भगवान ने ओह् कलश जेह्ड़ा है ना भगवान कोल, ओह् चंद्रमा गी फड़ाया। ते भगवान ने चंद्रमा गी आखेआ, "कलश लै ते सपाली ओड़। जिन्ने धोड़ी एह् युद्ध होना, इन्ने धोड़ी तू इसी सपाले दा रक्खेआं।" ते चंद्रमा उस अमृत कलश गी लेइयै ना 12 साल हरिद्वार हर की पौड़ी सप्पे दा रेहा। किन्ना चिर? 12 साल हरिद्वार हर की पौड़ी। राहु उसी तुप्पा दा हा, राहु बदला लैने लेई चंद्रमा गी तुप्पा दा हा। जिसलै राहु चंद्रमा गी तुपदा तुपदा हरिद्वार पुज्जा ना, ते भगवान ने सूरजा गी ते गुरु बृहस्पति गी भेजेआ कि जाओ चंद्रमा दी मदद करो, कुतै कलश निं खोही लैए चंद्रमा कोल राहु। सुनेओ ध्रोइयै कथा। जिसलै बृहस्पति ते सूरज चंद्रमा दी मदद करन गे, ते आखदे इक म्हीना राहु दा ते चंद्रमा दा अमृत उप्परा घोल भलूंगा होंदा रेहा। ओह् अमृत खोआ दा, चंद्रमा देआ दा नहीं। इक म्हीना पूरा हरिद्वार ओह् अमृत उप्परा लड़दे रेह्। इक म्हीना। सूरज ने ते बृहस्पति ने राहु गी फड़ेआ ते चंद्रमा उत्थूं अमृत दा कलश लेइयै नट्ठा ते प्रयाग आई गेआ। दिक्खो, 12 सालें बाद कुंभ दा मेला लगदा, लगदा है नी? कैह्ली लगदा 12 सालें गै? 10 की नहीं लगदा, 11 की नहीं लगदा? कि जित्थे जित्थे चंद्रमा उस कुंभ गी लेइयै, अमृत कलश गी लेइयै 12 साल सप्पे, उत्थे उत्थे 12 सालें कुंभ दा मेला लगदा, इक म्हीना लगदा। इक म्हीना की लगदा कि इक म्हीना चंद्रमा दा ते राहु दा अमृत उप्परा घोल भलूंगा होंदा, ओह् खोंदा हा ते ओह् दिंदा नहीं। जित्थे जित्थे ओह् अमृत दियां बूंदां डिग्गियां, उत्थे उत्थे 12 सालें कुंभ मेला लगदा। इक म्हीना जेह्ड़ा कुंभ विच गंगा न्हाए, इक म्हीना जेह्ड़ा कुंभ विच गंगा जल होंदा, ओह् अमृत बने दा होंदा। तां 12 सालें कुंभ लोक न्हौन जंदे, तां 12 सालें लोक कुंभ न्हौन जंदे। कुंभ दे विच जेह्ड़ा म्हीना इक न्हाई लै, उसी अमृत दे स्नान दा फल मिलदा, ओह् बंदा देवता बनदा, जेह्ड़ा कुंभ विच गंगा न्हाए। इक म्हीने लेई ओह् गंगा जल नहीं रेह्दा होंदा, ओह् अमृत बनी गेदा होंदा। सूरजा ने ते बृहस्पति ने राहु गी फड़ेआ हरिद्वार, ते चंद्रमा कलश लेइयै नट्ठी गेआ प्रयाग, जित्थे गंगा जमुना सरस्वती दा संगम है। 12 साल चंद्रमा उत्थै छप्पे दा रेहा। दिक्खो हुन कुत्थै कुत्थै कुंभ लगदे न। जित्थै जित्थै चंद्रमा कलश लेइयै छप्पेआ हा, उत्थै उत्थै कुंभ दा मेला लगदा। तुसें अज्ज पता लग्गी गेआ कि कुंभ मेला कैह्ली लगदा ऐ, ते लगदा बी इक म्हीना ऐ। अस न्हौन जन्ने आं, लेकिन पता नहीं ऐ। उस कुंभ दे बिच इक म्हीना जेह्ड़ा गंगा न्हाई ओड़े, सज्जनो, उसी अमृत दा स्नान करने दा फल मिलदा ऐ। ओह् देवता बनदा ऐ मरने दे बाद, ओह् देवता बनदा ऐ। इस करियै कुतै कुंभ लग्गग ते तुस बी कुतै गंगा च डुबकी लाई आएओ। कक्ख नहीं लब्भना इत्थै। इत्थै जिन्ने मर्जी स्यापे करी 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 गोडे रेही जाने थुआड़े, ते कक्ख नहीं बनना। जिन्ना मर्जी दौड़ो, एह् इन्ना चिर तुस घर आह्लें गी शैल लग्गा दे, जिन्ना चिर दौड़ी दौड़ियै करियै देआ दे। जिस दिन तुसें खट्ट फड़ी लेई ते थुआड़े लागै कुसै ने नहीं बौह्ना, सुआ मक्खियें दे भिन भिन होना। थुआड़े लागै कुसै ने बी नहीं औना। सिर्फ 2-3 दिन रिश्तेदारें केले दे लफाफे लेइयै औना, "बमार होई गेआ, बमार होई गेआ।" ओह्दे बाद च कल्ला रेही जाना। फिर उत्थै उ'ऐ स्हाब होई जाना। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। जद जमान पाली बेड़ी कौन छुड़ाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जद जमान पाली बेड़ी कौन छुड़ाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। आखदे जमदूत 100 डंडा मारदे ते इक गिनदे, 100 त्रंबड़ सुट्टियै ते इक गिनदे, जेह्ड़ा जमदूतें दे तरेटे चढ़ी जाए। जद जमान पाली बेड़ी कौन छुड़ाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गवाया, जवानी में राम भुलाया। आया बुढ़ापा कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जिसलै बंदा बुड्ढा होई जंदा ते कौन उसी बुला दा महाराज? मैं कठुए हे सतवाह करा दा ते उत्थे इक बुड्ढा मरा दा हा। मैं सत्संग कीता ते बंदे जेह्ड़े हे कन्नै मेरे आखन लगे, "महाराज, बुड्ढा जाने आह्ला ऐ ते 2 मिंट उसी दर्शन देई आ।" जिसलै में गेआ ते अग्गें बुड्ढे दे साह्, मूंह टडोई गेदा, इ'यां इक दो साह् गै अड़के दा। ते बुड्ढा केह् आखा दा? आखा दा, "परमात्मा, मिगी मुड़ियै मनुक्ख बना।" एह् मी सुनेआ ओह्दे कोल। इन्ना दो त्रै बारी उन्नै आखेआ, "परमात्मा, मिगी मुड़ियै मनुक्ख बना।" बस एह् पंज सत्त बारी आखियै ते मरी। जिसलै अस बाहर आए ते जेह्ड़े पिंडा दे बंदे हे, ओह् आखन लगे, "महाराज जी, जिसलै जुआन हे ना बुड्ढा, जोरा च, ते इन्नै खड्ड पुट्टियै ते 12 कमां जमीन बनाई। केही कन्नै? तरनाई खड्ड जेह्ड़ी कठुए आह्ली पुट्टियै 12 कमां जमीन बनाई दी केही कन्नै? टब्बरा लेई। हैं? ते जे रब ने इसी कुतै मुड़ियै मनुक्ख बनाई ओड़ेआ ते तवी दे बिच कंध देई ओड़गे। एह् ते तवी च कंढ दरेआ बनी ओड़गे। बेड़ी कौन छुड़ाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नाम तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ हरि दा नाम तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जे सेवा सतसंग सिमरन करी लै, सतगुरां दा लड़ तू फड़ी लै। केईं लोक एह् बी आखदे न कि छड़ा राम राम करगे ते रुट्टी कुत्थों खागे? केइयें लोकें दा एह् बी गल्ल ऐ ना कि जे छड़ा गै राम राम करगे ते रुट्टी कुत्थों खागे? एह् बी लोक आखदे। ते जेह्ड़े राम राम करदे, ओह् रुट्टी निं खंदे? मेरी थाली चैक करेओ शामीं, शामीं मेरी थाली चैक करेओ, दो त्रै सब्जियां, त्रै चार सब्जियां, कन्नै सलाद बी होना। ते तुसें उ'ऐ दाल ते चौल डालना। चैक करी लैओ शामीं, तुसें बी सलाद दित्ता कुसै? महाराज जी, जेह्ड़ा राम राम जपदा, राम ओह्दी टौह्र बनाई ओड़दा। सच्च निं आखेआ? थुआड़े हार पाया कुसै ने? दस्सो, त्रै निं पेदे? राम राम जपने आह्ले गी राम अपना बनाई लैंदा महाराज। ओह् अपने कोलू बी सोह्ना उसी बनाई ओड़दा जेह्ड़ा राम राम जपदा। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नाम तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। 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 सेवा सतसंग सिमरन करी लै, सतगुरां दा लड़ तू फड़ी लै। सेवा सतसंग सुमिरन करी लै, सतगुरां दा लड़ तू फड़ी लै। सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। निभाएगा। तो आखदे फिर 12 साल चंद्रमा प्रयाग छप्पे दा रेहा। पैह्ला कुंभ लगदा हरिद्वार 12 सालें, फिर 12 साल दे बाद कुंभ लगदा प्रयाग। जित्थे जित्थे चंद्रमा कुंभ लेइयै छप्पेआ हा ना, उत्थे उत्थे कुंभ दा मेला लगदा। कुंभ आखदे इस कलश गी। एह् कलश कुत्थों निकले दा ऐ? समुंदर दे बिच्चा, समुंदर च। एह्दे बिच केह् होंदा? अमृत। आखदे उस्सा समें फिर राहु जाइयै प्रयाग पुज्जी गेआ, उन्न फिर चंद्रमा कन्नै कलश खोह्ने दी कोशिश कीती। इक म्हीना चंद्रमा दा ते राहु दा घोल भलूंगा होआ कल अमृत उप्पर। इन्ने धोड़ी सूरज ते बृहस्पति फिर पुज्जी गे, उ'नें फिर राहु गी फड़ेआ ते चंद्रमा उत्थूं नट्ठा। इक म्हीना गै कुंभ लगदा प्रयाग, इक म्हीना गै कुंभ लगदा हरिद्वार। फिर चंद्रमा कुंभ लेइयै नट्ठेआ नासिक, महाकाल शिप्रा नदी च। नासिक गोदावरी। नासिक केह्ड़ी नदी ऐ? गोदावरी। उत्थे चंद्रमा 12 साल छप्पे दा रेहा कलश लेई। राहु फिर उसी तुपदा तुपदा जिसलै नासिक पुज्जा ते उस गोदावरी दे बिच इक म्हीना फिर उंदा घोल भलूंगा होआ अमृत उप्पर। इन्ने धोड़ी सूरज ते बृहस्पति आए, उ'नें फिर राहु गी फड़ेआ ते फिर चंद्रमा कुंभ लेइयै नट्ठा उत्थों। इस करियै 12 साल बाद नासिक भी कुंभ लगदा। फिर नट्ठा चंद्रमा कुत्थे कलश लेइयै? उज्जैन, शिप्रा नदी च, उज्जैन नगरी जेह्ड़ी, उत्थे भी 12 साल चंद्रमा छप्पे दा रेहा कुंभ लेइयै। फिर राहु उत्थे आया उसी तुप्पने, फिर उंदा इक म्हीना घोल भलूंगा होआ। जिसलै ओह् सूरज ते चंद्रमा ने उसी फड़ेआ, फिर चंद्रमा कुंभ लेइयै नट्ठा शंकर भगवान कोल। कुत्थे? कैलाश उप्पर। इ'नें चौं जगह कुंभ दा मेला लगदा। कुत्थे कुत्थे? हरिद्वार, फिर 12 साल बाद कुत्थे? प्रयाग, फिर 12 साल कुत्थे? नासिक, फिर 12 साल कुत्थे? उज्जैन। इ'नें चौं जगह कुंभ दा मेला लगदा 12-12 सालें बाद। इक म्हीने लेई इ'नें नदियें दा जल अमृत होंदा। जेह्ड़े उस कुंभ दे विच इ'नें नदियें च स्नान करन, ओह् देवता बनदे। मरने दे बाद च केह् बनदे? देवता बनदे। तां लोक कुंभ न्हान जंदे। आखदे फिर जिसलै चंद्रमा नट्ठा कलश लेइयै शंकर भगवान कोल, राहु कोलू डरदा, ते शंकर भगवान ने चंद्रमा गी शरण च गेआ चंद्रमा, "भोलेनाथ, मेरी रक्षा करो, रक्षा करो, राहु मेरे पिच्छे आवा दा।" इन्ने धोड़ी पिच्छे राहु भी पुज्जी गेआ। जिसलै राहु पुज्जा, चंद्रमा गी खान लगा ना, ते शिवजी ने चंद्रमा गी चुक्केआ ते मत्थे उप्पर धरी लेआ। कुत्थे? शिवजी दे मत्थे उप्पर गेआ। शिवजी दे मत्थे उप्पर चंद्रमा। दिक्खेआ नी शिवजी दे मत्थे उप्पर? शिवजी ने चंद्रमा गी चुक्केआ ते कुत्थे धरी लेआ? सिरा उप्पर। ते राहु आई गेआ चरणें च। राहु आखन लगा, "प्रभु, इन्न मेरा सिर कटाया, चुगली लाई ऐ। सूरज ते चंद्रमा ने मेरी चुगली लाई ही। सूरज ते चंद्रमा गी कैह्ली ग्रैह्ण लगदा? की लगदा?" भगवान ने सूरज चंद्रमा गी एह् गल्ल आखी कि जिसलै मी अमृत पलाए दा हा, ते क्या मिगी नहीं पता कि राक्षस ऐ? मी ते भगवान हा, मिगी भी पता हा। पर आखदे जिसलै लैन दे विच लोक बैठे दे होन, भगवान ने आखेआ, जिसलै पंक्ति विच लोक बेहियै रुट्टी खा दे होन, ते जेह्ड़ा बंदा उत्थै भेदभाव करे, रुट्टी खलांदे होई, जेह्ड़े बरताने आह्ले सुनी लैओ, जेह्ड़े रुट्टी बरतांदे न, ओह् सुनी लैओ। आखा दे, जिसलै पंक्ति च लैन बैठी दी होवे ते बरताने आह्ला एह् चीज दिक्खे कि एह् मेरा अपना ते एह् मेरा दुश्मन ऐ, उसी मिट्ठे चौल ज्यादा छोड़ी ओड़े अपने गी ते दूए गी नेईं दित्ते, भगवान ने आखेआ, "ओह् अगले जन्म च इक अक्खा आह्ला होई जाओ, काना होई जाओ।" जेह्ड़ा रुट्टी बरतांदे होई भेदभाव करे, रुट्टी बरतांदे होई एह् निं दिक्खना कि मेरा दुश्मन ऐ ते इसी बी घट्ट पानी ऐ। भगवान ने आखेआ, "मी भगवान होइयै निं भेदभाव कीता, मिगी बी पता हा कि राक्षस बैठे दा ऐ, पर जिसलै बरतान लग्गना ते भेदभाव निं करना। जेह्ड़ा भेदभाव करग, ओह् दूए जन्म च काना होइयै संसार च आग, ओह्दी इक अक्ख होग।" इस करियै जिसलै रुट्टी बरतानी ते एह् निं दिक्खना कि मेरी एह्दे कन्नै लगदी ऐ ते में इसी घट्ट पां, उसलै बराबर पानी सारें गी। जेह्ड़ा भेदभाव करग, ओह् सजा पाग भगवान ने। उस्सै समें आखदे, राहु आखन लगा, "प्रभु, एह् चंद्रमा मी खाना ऐ, निंगलना ऐ, इन्न मेरी चुगली लाई दी ऐ।" हुन भगवान शंकर ने, भोले बाबा ने, ओह्दी शरण च राक्षस बी जंदे ते देवता बी जंदे। ते चंद्रमा उप्पर कंबा दा हा सिरा उप्पर, "तैनू निंगली ओड़ेआ, मिगी ते भले निंगली ओड़ेआ।" चंद्रमा आखा दा, "भोले बाबा, मेरी रक्षा करो, मैं थुआड़ी शरण च इस करियै आया कि मेरी रक्षा होग थुआड़े कोल, ते तुस इसी भी अपना बना दे।" भगवान शंकर आखन लगा, "मेरा नाम भोलानाथ ऐ, मेरे दरबार च जेह्ड़ा भी आई जा, मेरा अपना होंदा, चाहे कोई राक्षस होवे ते चाहे कोई देवता होवे।" भगवान घर सब बराबर महाराज। जे भगवान दे घर भी भेदभाव होया ते फिर ओह् भगवान दा घर घर। भगवान शिव ने आखेआ, "राहु बोल, तुगी वरदान दिन्ना, मंग जो कुछ मंगना ऐ।" आखना, "प्रभु, मिगी मंगना केह् ऐ? मिगी एह् देओ वरदान कि चंद्रमा गी मिगी देओ कि मैं इसी चापी चापियै खाई ओड़ां।" शिव जी ने आखेआ, "फिर सोची लै।" आखन लगा, "चापियै नहीं खाना, इसी मैं साबता खाई ओड़ां।" ते राहु गी भगवान शिव दी माया कन्नै भुल्ली गेदा हा कि गले दे ख'ल्ल मेरा शरीर हन्नो। भगवान शंकर ने आखेआ, "ठीक ऐ।" जि'यां भगवान शंकर चंद्रमा गी राहु देन लगा ना, राहु गी चंद्रमा देन लगा, ते चंद्रमा आखन लगा, "भोले बाबा, मेरी रक्षा करो, एह् राक्षस ऐ।" उन्नै आखेआ, "तू चिंता नहीं कर, एह्दी बुद्धि भी भ्रिष्ट करी ओड़ी दी ऐ।" जि'यां भगवान शिव ने चंद्रमा गी राहु गी दित्ता, ते राहु ने मुंहा बिच पाया, आखदा, "साबता खाई ओड़ना," ते गले दे ख'ल्ल ख'ल्ल है गै नहीं, ओह् चंद्रमा फिर निकलेआ ते जाई भगवान शंकर दे सिरा पर बेही। भगवान ने आखेआ, "जा भाई, हुन तेरी कामना पूरी होई गेई।" राहु आखन लगा, "प्रभु, चंद्रमा गी तुसें सिरा पर रक्खी लेआ ते मिगी?" भगवान ने आखेआ, "तू भी चिंता नहीं कर राहु, तुगी मैं गला च पाई लैंग।" जि'यां चंद्रमा मत्थे पर बैठे दा हा ना, शंकर भगवान ने इ'यां सिर कीता, अमृत दियां बूंदां डिग्गियां, ओह् राहु दे सिरा पर पेइयां। राहु दे 108 सिर होई गे। किन्ने होई गे? 108। जि'यां बूंदां पेइयां, इक सिरा दे 108 होए। भगवान ने राहु दे सिरें दी माला लेई ते गला च पाई लेई शंकर भगवान। उन्नै आखेआ, "तू मेरे गला च होगा ते चंद्रमा मेरे मत्थे पर होग।" शंकर भगवान दे गला च मुंडियें दी माला ऐ। ओह् कुदियां मुंडियां न? राहु दियां। ते मत्थे पर कौन ऐ? चंद्रमा। तां शंकर भगवान दे सिरा पर अमृत ऐ महाराज जी, चंद्रमा कोल अमृत ऐ। उसले दा अमृत जेह्ड़ा ओह् चंद्रमा कोल। तां आखदे जेह्ड़े लोक अमृत वेले उठदे, अमृत वेले दा मतलब केह् ऐ? 4, 3 बजे कोल लेइयै ते 6 बजे सिद्धा। एह् जेह्ड़ा 3 घैंटे टैम होंदा सवेरे, अमृत वेला होंदा। इसी केह् आखदे? अमृत वेला। एह्दा नांऽ कैह्ली पेदा? कि 3 तू 6 बजे सिद्धा जेह्ड़ा सूरज भगवान ऐ, एह् ईशान कोण च होंदा। ईशान कोण, ईशान कोण केह्ड़ी होंदी? पूरब दे ते उत्तर दे बिच नुक्कर जेह्ड़ी होंदी, 3 घैंटे सूरज जेह्ड़ा ईशान कोण च होंदा, 3 बजे कोला लेइयै ते 6 बजे तक। उस मौके शंकर भगवान सूरजा गी अमृत दा अर्घ देआ दे होंदे। कैह्दा? जि'यां अस सूरज चढ़े ते जल दा अर्घ दिन्ने आं, इ'यां शिवजी महाराज उसलै सूरज गी अमृत दा अर्घ दिंदे। तां लोक आखदे, जेह्ड़ा 4 बजे कोला लेइयै 6 बजे सिद्धा उठदा, ओह् कदें बमार निं होंदा, ओह् कदें रोगी निं होंदा। ओह् भजन दा टैम होंदा। कैह्ली कि उस मौके शंकर भगवान सूरजा गी अमृत दा अर्घ दिंदे। उस मौके ना इन्नी ठंड होंदी। तुस दिक्खेओ, सूरज चढ़ने ते ठंड ज्यादा होग, लेकिन जिन्ना चिर सूरज निं चढ़े दा होग, इन्ना चिर ठंड बी घट्ट होग। कैह्ली? ओह् अमृत बेला ऐ। इस करी उसी अमृत बेला आखेआ ऐ। सूरज दी पूजा शंकर भगवान 3 तो 6 बजे दा अमृत कन्नै करा दे। ओह् होई गेआ अमृत बेला। ते ईशान कोण च कु'न रौंह्दे? शंकर भगवान। जिसलै सूरज ईशान कोण च जंदे ते शंकर भगवान उंदी पूजा करदे। जिसलै सूरज पूर्व दिशा पर आंदे ते मनुक्ख उंदी पूजा करदे। जिसलै दक्षिण दिशा च सूरज जंदे ते पितर उंदी पूजा करदे। सूरज इ'यां फिरदा कर, तां जेह्ड़ा शामी दा टैम होंदा, ओह् पितरें दा होंदा। सवेरे दा टैम मनुक्खें दा होंदा। अमृत बेला देवतें दा होंदा। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। अज्ज चौथे दिन दी कथा गी विराम ऐ। कल पंजमा दिन ऐ। कल असें भगवान कृष्ण दा इत्थै आनंद उत्सव करना, भगवान कृष्ण दा जन्म मनाना। 2 दिन रेही गे न, तो कल तुसें टाफियां खलौने लेइयै आना, दलिद्री बनियै निं आना, चाऽ कन्नै आना। श्रद्धा होंदी चाऽ। भगवान आखदे, श्रद्धा कन्नै जेह्ड़ा कर्म करो, ओह्दा 100 च 100 बटा फल मिलदा। जेह्ड़ा श्रद्धा दे बगैर कर्म कीता जाए, ओह्दा फल हैनी लभदा। इस करियै कल भगवान कृष्ण दा आनंद उत्सव होग, बड़े धूमधाम कन्नै आनंद उत्सव मनाया जाग। तो कल भगवान कृष्ण दी कथा होग, कृष्ण दा जन्म उत्सव। पैह्ले राम दी कथा सनागे, फिर कृष्ण भगवान दी। कल तुसें टाफियां बगैरा जो बी लेइयै आना, कल लेइयै औना। आओ, लास्ट भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करने आं। आरती दे बाद च सारी संगत लेई लंगर प्रसाद बने दा होना, सारे लंगर प्रसाद खाइयै जाना। अज्ज दा जेह्ड़ा लंगर भंडारा ऐ, ओह् शास्त्री महाराज दे नाम। दुख करा दे, ताड़ी मारेओ कोई। में सोचेआ धर्मी म्हीना चला दा, माघ म्हीना, तुम भी कोई पुन्न कमाई लै। में पढ़ेआ हा पद्म पुराण च कि जेह्ड़ा अन्न दान करदा, ओह् कदें दुख नहीं पांदा, ना इत्थै ते ना अग्गें। तो आओ, लास्ट भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करनी। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। हरि बोल। ताली बजाइए। कमले कीता। बारां वाले ने सानू कमले कीता। मुरली वाले ने सानू कमले कीता। मुरली वाले ने सानू कमले कीता। राधा वाले ने सानू कमले कीता। राधा वाले ने सानू कमले कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, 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 रुल गई। मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। हरि बोल। कोई रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओ आ श्यामा मैनू गल नाल ला ले। आ श्यामा सानू गल नाल ला ले। आ श्यामा मैनू गल नाल ला ले। आ श्यामा सानू गल नाल ला ले। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल।